जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। त मैं सुने हंव कि हंसदेव जंगल ल फिर से काटत हे, त ओकर लिए हमन ला कुछ कदम उठाए बर लागही भाई हो। का हे देख तो, अब देश ला आजाद करे बर फिर से महात्मा गांधी तो जनम नहीं लेवय, ना हमन के हक दिलाए बर फिर से डॉक्टर भीमराव अम्बेडकर दोबारा जनम नहीं लेवय। ओकर लिए हमीच मन ला कुछ भी करके हंसदेव जंगल ला बचाना हे, ओकर लिए हमन ला छत्तीसगढ़ के मन ला एकता होए बर लागही। अब बात यहाँ हंसदेव जंगल ला काटे के नहीं होत हे, हमर छत्तीसगढ़ में घुसे के होत हे। अब देख, मान लो, ओला काट के वहाँ कंपनी बैठा दिस, त ओमा का करही? सबसे पहली तो लोकल आदमी को नहीं रखेंगे, एमा अलग से दुख पाहा अउ गुलामी करे बर लागही, फिर से गुलामी वाला जिंदगी चालू हो जाही। त हमर छत्तीसगढ़िया मन के एक ठे खासियत हे कि जब तक खुद के ऊपर कुछ गुजरे नहीं, तब तक ओमन ला वो चीज़ के एहसास नहीं होय। त यही चीज़ हा, मान लो, आज हंसदेव जंगल काटत हे, यही हमन के खेत खार में करतिस जइसने, त हमन सथेन का गैंती रापा धर के कूद देथेन। त आप मन चुनाव में रैली निकालथा, मई पीला मेला देखे जाथा, त अगर हमन यही रैली ला हंसदेव जंगल बचाए बर अगर निकाल देबो, छत्तीसगढ़ के ज़्यादा नहीं, हर एक गांव से 50 आदमी अगर जाबो ना, त हंसदेव जंगल कटई तो का, ओकर एक ठे चारा ल कोई नींद के लेगे नहीं सके। अउ वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा। हंसदेव जंगल काटत हे, तेकर जगह पहुँचे कि मत पहुँचे, लेकिन छत्तीसगढ़ के हर एक आदमी जगह पहुँचना चाहिए वीडियो।